ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सुहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली 14 जुलाई ले शुरू होही। 18 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल पांच ठिन बइठका होही। केंद्रीय शिक्षा मंत्रालय अउ राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद डहार ले आयोजित परख राष्ट्रीय सर्वेक्षण म रायगढ़ जिला ह देश भर म सुग्घर प्रदर्शन करे हवय। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आरटीई के तहत दू ठिन स्कूल मन ले निष्कासित लइका मन के फेर प्रवेश अउ सरलग पढ़ाई के अनुमति देवय के दीन आदेश। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली 14 जुलाई ले शुरू होही। 18 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल पांच ठिन बइठका होही। सत्र के दौरान सरकारी कामकाज समेत आने विधायी मामला उपर विचार विमर्श करे जाही। उहें, किसान मन ले संबंधित मुद्दा, विशेष रूप ले खातू के कमी, राज्य म बिगड़त कानून व्यवस्था के स्थिति अउ स्कूल मन के युक्तियुक्तकरण समेत आने-आने मुद्दा मन उपर चर्चा करे जाही। ए सत्र बर सत्ता पक्ष अउ विपक्ष डहार ले 1000 ले जादा सवाल लगाए गे हवय। कांग्रेस विधायक दल के बइठका आज रायपुर के प्रदेश कार्यालय राजीव भवन म चलत हवय। कांग्रेस विधायक दल के नेता डॉक्टर चरणदास महंत के अध्यक्षता म आयोजित ए बइठका म काली ले शुरू होवत विधानसभा के मानसून सत्र के दौरान आने-आने मुद्दा मन उपर सरकार ल घेरे के रणनीति तैयार करे जावत हे। ए बइठका म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज अउ विधायक मन शामिल होवत हवंय। उहें, अब ले कुछेक देर बाद भारतीय जनता पार्टी के बइठका नवा रायपुर के मुख्यमंत्री निवास म होही। ए बइठका म सत्ताधारी भाजपा काली ले शुरू होवइया मानसून सत्र बर अपन रणनीति बनाही। केंद्रीय शिक्षा मंत्रालय अउ राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद डहार ले आयोजित परख राष्ट्रीय सर्वेक्षण म रायगढ़ जिला ह देश भर म सुग्घर प्रदर्शन करे हवय। जिला म तीसरी, छठवीं अउ नौवीं कक्षा के गांव के छात्र-छात्रा मन के परिणाम राष्ट्रीय औसत ले बेहतर आय हवय। पाछू बछर दिसंबर म होय ए सर्वेक्षण म रायगढ़ जिला के 91 ठिन स्कूल मन के 385 शिक्षक अउ 2700 ले जादा पढ़इया लइका मन शामिल होय रिहीन। ए सर्वेक्षण म शासकीय, मान्यता प्राप्त, अशासकीय अउ अनुदान प्राप्त स्कूल के पढ़इया लइका मन ला बहुविकल्पी प्रश्न के जरिया ले आंके जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शिक्षा के अधिकार अधिनियम, आरटीई, के तहत भिलाई के रिसाली स्थित डीपीएस सेक्टर 10 के शंकराचार्य स्कूल अउ डीएवी हुडका माइलस्टोन स्कूल मन ले निष्कासित करे गे 74 ठिन लइका मन ला फेर प्रवेश अउ सरलग पढ़ाई के अनुमति देवय के आदेश दीन हे। संगे संग कोर्ट ह दुरुग के जिला शिक्षा अधिकारी के ओ आदेश ला निरस्त कर दीन, जेमा ए लइका मन ला स्कूल ले निकाले के निर्देश दे गे रिहीस। स्वच्छता के मानक म सुग्घर प्रदर्शन खातिर छत्तीसगढ़ के सात ठिन नगरीय निकाय मन ला पुरस्कार दे जाही। अवइया 17 जुलाई के नई दिल्ली म आयोजित होवइया स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार समारोह म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह राज्य के सात ठिन नगरीय निकाय मन ला राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करही। समारोह म छत्तीसगढ़ के तीन ठिन नगरीय निकाय मन ला प्रेसिडेंट अवार्ड ले सम्मानित करे जाही, जेमा बिलासपुर नगर निगम ला 3 लाख ले 10 लाख आबादी वाले नगरीय निकाय, कुम्हारी नगर पालिका ला 20 हजार ले 50 हजार आबादी वाले अउ बिल्हा नगर पंचायत ला 20 हजार ले कम आबादी वाले शहर के श्रेणी म ए सम्मान दे जाही। एखर अलावा रायपुर नगर निगम ला साफ सफाई खातिर राज्य स्तर म सुग्घर कारज करे खातिर केंद्रीय आवास अउ शहरी कार्य मंत्रालय डहार ले मिनिस्ट्रियल अवार्ड दे जाही। उहें, अंबिकापुर नगर निगम ला 50 हजार ले 3 लाख आबादी वाले नगर निगम, पाटन नगर पंचायत अउ विश्रामपुर नगर पंचायत ला 20 हजार ले कम आबादी वाले शहर के श्रेणी ला एसएसएल बर चुने गे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह पुरस्कार बर चयनित नगरीय निकाय मन ला अपन बधाई दे हवय। यात्री सुरक्षा बढ़ाए के उद्देश्य ले रेलवे ह जम्मो डिब्बा म सीसीटीवी कैमरा लगाए के निर्णय लीन हे। आज नई दिल्ली म आयोजित बैठका म केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव अउ केंद्रीय रेल राज्य मंत्री रवनीत सिंह बिट्टू ह इंजन अउ कोचों म सीसीटीवी कैमरा लगाए के प्रगति के समीक्षा करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। प्रदेश म राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के कर्मचारी मन अवइया 16 अउ 17 जुलाई के प्रदर्शन करे के तियारी म हावय। कर्मचारी मन 16 जुलाई के जिला मुख्यालय मन म धरना प्रदर्शन कर कलेक्टर ल मुख्यमंत्री के नाव अपन ज्ञापन ल सौंपही। उहें, 17 जुलाई के रायपुर म विधानसभा के घेराव करे जाही। कर्मचारी मन के ए प्रदर्शन ले प्रदेश भर के सरकारी अस्पताल मन म स्वास्थ्य सेवा प्रभावित होही। प्रदेश के मेडिकल कॉलेज अस्पताल ले लेकर ग्राम स्तर तक राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के 16,000 संविदा स्वास्थ्य कर्मी मन काम बूता करत हावयं। एमा डॉक्टर, नर्स, फार्मासिस्ट, लैब अउ एक्सरे टेक्नीशियन, एएनएम समेत कार्यालयीन, अस्पताल के सफाई कर्मचारी अउ हाउसकीपिंग स्टाफ मन शामिल हावय। कर्मचारी मन ह मांग करिन हे कि राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन म काम बूता करत कर्मचारी मन ल बेहतर वेतन, अनुकंपा, जॉब सुरक्षा, पे स्केल, नई पेंशन स्कीम, दुर्घटना बीमा, चिकित्सा परिचर्या जइसन सुविधा प्रदान करे जाही। ए कर्मचारी मन 10 ले 15 जुलाई तक काला पट्टी पहिन कर काम बूता करत हावय। केंद्रीय जनजातीय राज्य मंत्री दुर्गादास उइके ह 2 दिन के अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान काली नवा रायपुर के आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान के नवा बने छत्तीसगढ़ जनजाति संग्रहालय के निरीक्षण करिन। ए मौका म श्री उइके ह किहिन कि ए संग्रहालय ह भावी युवा पीढ़ी म गौरवशाली आदिवासी संस्कृति बर आत्मगौरव के भाव पैदा करे म सुघ्घर भूमिका निभाही। ए संग्रहालय के बने ले आम लोगन मन घलो आदिवासी सांस्कृतिक विरासत ला जान सकही। केंद्रीय राज्य मंत्री ह किहिन कि केंद्र सरकार डहार ले जनजाति वर्ग के हित म कतकोन योजना संचालित करे जावत हे। केंद्रीय राज्य मंत्री डहार ले टीआरटीआई परिसर म बनत शहीद वीर नारायण सिंह आदिवासी स्वतंत्रता संग्राम सेनानी स्मारक सह संग्रहालय के समीक्षा करे गिस। ओमन संग्रहालय के डिजिटल प्रेजेंटेशन ला देख के ए संबंध म जरूरी दिशा निर्देश दीन। ए संग्रहालय के 30 सितंबर तक पूरा करे के लक्ष्य राखे गे हावय। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के गांव कोरकोट्टी म 20 जुलाई 2009 म होए माओवादी हमला म पुलिस अधीक्षक विनोद चौबे समेत 29 झिन पुलिस जवान मन ल काली श्रद्धांजलि दे गिस। ए मौका म जिला के रक्षित केंद्र के संगे संग थाना, चौकी अउ कैंप म श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म जिला न्यायाधीश सुषमा सावंत, राजनांदगांव रेंज के पुलिस महानिरीक्षक अभिषेक शांडिल्य अउ पुलिस अधीक्षक मोहित गर्ग समेत पुलिस विभाग के आने-आने अधिकारी मन घलो मौजूद रहिन। श्रद्धांजलि कार्यक्रम के बाद पौधारोपण घलो करे गिस। चीन के सियान म काली ले शुरू होवइया एशिया कप सॉफ्टबॉल चैंपियनशिप बर छत्तीसगढ़ के दू झिन महिला खिलाड़ी चंद्रकला तेलम अउ सालू डहरिया के चयन भारतीय टीम म होए हे। चंद्रकला तेलम बीजापुर जिला के आवापल्ली अउ सालू डहरिया जांजगीर चांपा जिला के पामगढ़ म रहिथे। उहें, बीजापुर जिला के श्रम निरीक्षक सोपान कर्णेवाल भारतीय सॉफ्टबॉल टीम के कोच होही। ये प्रतियोगिता 20 जुलाई तक चलही। ये प्रतियोगिता के विजेता अउ उप विजेता टीम ला वर्ल्ड कप सॉफ्टबॉल चैंपियनशिप म भाग लेवय के मौका मिलही। उहें, बेंगलुरु म आयोजित अंतर्राष्ट्रीय पैरा एथलेटिक्स चैंपियनशिप म महासमुंद के नेत्रहीन सुखदेव हा स्वर्ण पदक हासिल करिन। सुखदेव हा 1500 मीटर दौड़ ला 4.36 मिनट म पूरा कर स्वर्ण पदक हासिल करिन। अभी के बेरा म सुखदेव भारतीय खेल प्राधिकरण बंगलुरु म अभ्यास करत हावय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली 14 जुलाई ले शुरू होही। 18 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल पांच ठिन बइठका होही। केंद्रीय शिक्षा मंत्रालय अउ राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद डहार ले आयोजित परख राष्ट्रीय सर्वेक्षण म रायगढ़ जिला ह देश भर म सुघ्घर प्रदर्शन करे हावय अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आरटीई के तहत दू ठिन स्कूल मन ले निष्कासित लइका मन के फेर प्रवेश अउ सरलग पढ़ाई के अनुमति देवय के दीन आदेश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।